5000। गोर गवार आंग बिगाड़ 5000। वेला करन मरगे ठार, कती कोनी मळो आधार। आब तरी रिजो हुशार, आब तरी रिजो हुशार। पंच पंचायत राजा भोजेर सभा, पचारे लाख न पचारे सवा लाख, भाईर आनंद सगार। से कसन छो याडियो? से वारू छो बापू? गोरूरो गुरु सेवा भाया, वेळा वक्तेप संभाळन लेवाळा याडी मर्यामा, ए महाराष्ट्रेम 11.5 साल राज करन राज घडान चलेगो जको महानायक वसंतराव नाईक। गोरून वेन चलेगे जको लाखा गोर, जंगी भंगी, मिठू भुकिया, भगवान दास वडत्या, सामत दादा, लकीशा बंजारा। गोरून केसला नाई मोरायवाळो सद्गुरु सेवालाल, सुकेन हारो भरो करे नायकडा हजसंग, गोर कुळी बुडीती जारी जकोन वजाळेम लावळो नायक काशनाथ भिया, येनु सेन हार्दे करन तमेन हमेन जलम देन दनिया दकाळेवाळ तमार हमार सेरच याडी बाप। आता तमार हमार सेरच याडी बाप एंदूर पगेर नवाण करन आता हुये नाळी नाळी नगरी नायक कारभारी हसाबी नसाबी डायसाणे डायसाणी व तसेच गोर सेनार सेच तरुण लाव लष्करेन म छोरी भुल्ला रोहिदास राठोड खेतावतेरो तमेन सेन मारो जय सेवालाल, जय सेवालाल। अब तरी वाटरोज मार याडी भेन गोर भाई बेटेच केन वाटरोज अब तरी। मार भाई भेन सगासण गणगोतो तम हमा सेवाभार जयंती निमतेन बेटेचा। पण सासीच हमेन सेवाभाया कळगो काई? पण सासीच हमेन सेवाभाया कळगो काई? सासीच हमेन लकीशा बंजारा कळगो काई? सासीच हमेन जंगी भंगी कळगो काई? अरे, आपण बाप दादा कच की बेटा तोन तो लारेरो काई मालम छेई तो तू आंग काई दिवो लगाईस? तो आपणेन लारेर मालम करे सारू गोर वेराळू मालम करेर घण गरजेर छ। तो कुण वेतो लकीशा बंजारा? तो कुण वेतो लकीशा बंजारा? भियाओ, हानु केरेच की लकीशा बंजारा 15वे शतकेर माई घणो मोटो व्यापारी वेतो केन। ई तमार हमार सारू स्वाभिमानेर वात छ। नजर अकबराबादी नामेर शायर ओपर गजल लखच, जना कच कि एक बंजारा गाए, जीवन का गीत सुनाए, हम सब जीने वालों को जीने की राह बताए। जब ठाट पड़ा रह जाएगा, जब लात चलेगा बंजारा, तू है लकी बंजारा, तांडा तेरा भारी। गाफिल दिल में मत रखना, तू बहुत बड़ा व्यापारी, तू बहुत बड़ा व्यापारी। भियाओ, लोग केरेच की तम हम घणे मोटे व्यापारी केन, तो आज आपणो व्यापार कत चलेगो, ए पर कोई ध्यान देन तयार छेई। अतराज कोनी तो जंगी भंगी नामेरो गोरूर योद्धे वेतो, ऊ जना युद्ध रमन युद्ध जीतो, ओने एक ताम्रपेट दिने, अन ओ ताम्रपेटेम लकेते, रंजन का पानी, छप्पर का घाट, दिन के तीन खून माफ, जहाँ आसुफ खान के घोड़े खड़े हैं, वहाँ जंगी भंगी के बैल खड़े। ओ कड़ेम जंगी भंगी तनेर तीन खून माफ वेतो। आज कुणसे वकीलन जान पूछो कि एक खून किदे तो काई वच। पण हमार जुने बाप दादा मान सम्मान हिस्सो मळाय सारू मरगे मरगे कटगे पण केरी मुणांग झुके कोनी। अरे, असे शूरवीर तम हम वलाद छा, तो तमार गोरपणो कत चलेगो, तमार स्वाभिमान कत चलेगो? 70 सारती वर्ष लार केरी लार फरते हिंडते दलाली कररेचा, सासी जेती आपणो भलो व्यवहार छ काई? मार भाई बहन सगासण गणगोतो, जे समाजेम धाटी संस्कृति, सण, त्योहार, रीत रिवाज, परंपरा पक्की रेच, ओ समाजेम आयवाळो काळेम स्वाभिमानेती जागृत आयवाळो छ, कारण समाजेर संस्कृति जतन करणु घण गरजेर छ। गोरू संस्कृति सेती प्राचीन संस्कृति छ। आपणे समाजेम जलमे ताणु तो मरे ताणु सीख लेते अन देते रेच। ओ मायर महत्वेर सीख तो धुंड। धुंड कतो काई? धुंड कतो होळी रांगडे एखादी घर छोरा जलमोनी, ओ घरेवाळेन धुंड करान लगाडच। जर धुंड न वियोनी, ओ होळीन बाळच, ओ होळीन वांज होळी केन कच। हमार बाप दादा कच की वांज होळी बाळो मत, पच कहान बाणो, कहा तो 11वे शतकेर माई हमारो देमा गुरु केलागो जको काईच वातू। चरक चरिया चंपावेल, चरक चरिया चंपावेल, जू जू चंपा लेराल, तू तू पूत घडोलाल। पहिलो बेटा नायकी करिये, पहिलो बेटा नायकी करिये, दुसरो बेटा कारभार करिये, तीसरो बेटा बेपार करिये, चौथो बेटा घोड़ो दुखाय, पाचवो बेटा पंच हतियार, सहावो बेटा सौ देश फरिये, सातवो बेटा सेरो विचार, अशी जणिये सपुती नार। सिकच सिकावच, सिके राज घडावच, सिके जेरी साज पोळी, आज घियेरी कचोळी। नायकेर बेटा आवडा हियो रे, नायकेर बेटा आवडा हियो रे। ओ, हानु हनु बुबडी मारन कच। हनु बुबडी मारन कच। आपणे समाजेर तांडे, आपण तांडेर नायकेर बारे में एक वात के माच की सारी तांडो वस पडगोते चाली, आपण तांडेर नायक रे चाय। पण आपण तांडेर नायकेर हाल काई वेरे छ? भम संगियारी भुंगळ वाजे, धन संगियारी धुबाडी, 12 नायक किम किम बसरे, ओर खबर न वाडी, ओर खबर न वाडी। आस हमार नायकेर हालत वेन गेस बीज क। पेना हमार याडी गीत ढावलेम हवेली बोलती ती, आज से वाते भुलान जारी छ। दुसऱ्यार देखन हमार याडी भेने गोरूर वहिवाट भुलती जारी छ। करन गोरून किळावट कच, भिकी ए भिकी, तोन देखन म सिकी। आजे किळावट कच, देखा देखी रिदो जो घडकी काया बडगो रोग। आस हमार याडी भेनेर हालत वेन बेसगी छ। आपणे समाजेम अतरा मोटो तत्वज्ञान रेर बाद भी आपणेन तमेन हमेन दुसरे तत्वज्ञान आचो लागरो छ। म जाती जाती अतराच के जाऊं छूं की काळो दोरा गाठ गटीलो वलटे पडगे फासा। काळो दोरा गाठ गटीलो वलटे पडगे फासा। गोरुम जलमन कोरुम जारे, अब तमाती काई आसा, अब तमाती काई आसा। अतराच बोलन म मारी लांबी चौडी वाते थांबू छूं। जय गोर, जय मर्यामा। बोलो सेवालाल महाराज की।